नमस्ते प्रणाम। और हम आ रहल बानी 2 तारीखे अपने भाई जीवन यादव जी के नॉमिनेशन में। और सिवान निर्दलीय चुनाव हमारे भाई लड़ता रहे, एगो बहुत अच्छा इंसान, लोगन के दिल में रहे वाला। और हमार शुभकामना बा भाई के साथ हम आ रहल बनी। रवो लोग ना आई, कम से कम एगो अच्छा आदमी खातिर वो सबके सहयोग बहुत जरूरी बा। तो जे भी जनता बा, सिवान के जनता जे भी बा, सबके दिल से प्रणाम कि हम 2 तारीख आवत तनी। तो रवो लोग आई और जीवन भाई के एकदम साथ देवे के बा हमनी के, ताकि एगो बेहतर नेता और एगो बेहतर इंसान हमनी के बीच में हमनी के चुनी जा। लव यू। तो 2 तारीख के 2 मई के रउआ सबके बीच में हम प्रणाम। और जी हम आ रहल नमस्कार बानी दोस्तों, दू आप लोग तारीखे देख सकते हैं अपने कि भाई खेसारी जीवन लाल यादव जी यादव जी के नॉमिनेशन में पावर स्टार सिवान पवन सिंह के निर्दलीय चुनाव हमारे भाई लड़ता रहे, एगो चुनावी बहुत अच्छा प्रचार इंसान, में 2 तारीख के लोगन के दिल में आने रहे वाला वाला। है। तो आप लोग इस और वीडियो हमार को शुभकामना बा पूरा भाई के देखिए साथ हम आ रहल और बनी। रवो लोग खेसारी लाल आई, भैया इस कम से वीडियो कम में एगो अच्छा क्या आदमी खातिर बोले वो हैं सबके सहयोग जी बहुत आप लोग जरूरी बा। देखिए। मेरे जे भी तो जनता बा, आप सिवान के देख जनता सकते जे हैं भी कि बा, सबके दिल से थोड़ा प्रणाम कि अंधारा हो हम रहा दू है, इस तारीख आवत चलते तनी। तो रवो लोग आई कम ही समय और का मैं जीवन भाई के वीडियो एकदम बना रहा हूँ। साथ देवे के तो बा हमनी के, आप ताकि लोग देखिए इस वीडियो को। एगो बेहतर सबसे ज़्यादा नेता और एगो बेहतर इंसान खेसारी हमनी के लाल बीच भैया में को आप लोग हमनी के सपोर्ट चुनी करिए जा। लव यू। और दिल तो से 2 तारीख के 2 मई के रउआ सबके बीच प्यार में हम करिए।